सेन जय सेवालाल, जय मर्यामा याडी। भियाओ, दयबिट्टु भ्रूण हत्या कुण करेस? गोरमाटी समाज माई छोरी चायनी छोरा चाव करन ओरिजिनल टेंशन किरकिरी काना, गरीब चा करन, माते माईती काढलो भियाओ। 2500-5% लगा छोरी व जकोण छोरार नडुए रेरो कष्ट आये जावच। पाच छोरा नडुए एक छोरी मळू करच। आंगेर दाम दाड छोरान छोरी भी मळेनी, जस संकट आये लग जावच। वरदक्षिणेर टेंशन किरकिरी काना। भिया सोचन देखो, मार दादा मार फुफीन न जणो तो मारा पेन माराडी न मळती कन केला, अथवा मन भी फुफीर बेटी छ तो नातेती आपणो छोरी मळेनी। तो मारा पी मन जणे, मन छोरा छ करन मन जणो, लेकिन मार भेन चायनी करन मारा आप केरोच, मन भी छोरी चायनी करन। मार दादा मारा प मै भी ओज वाटेन जाऊँ छो। आपण से छोरियो चायनी करन करते गे, क तो आंगेर दाड आपण बेटियो देवाळा कुण? आपण बेटीर बेटी, फुफीर बेटी तो आपण संबंधाम लेमाचा आपण जातेर माई। तो आपण संबंधेर माई कोई एकी छोरियो छे, दूसरे बेटी अंदर संबंधाम भी उंदुन देवाळे, उंदर उंदर रिलेटिव देखे लग जाव। तो आंगेर दाड कत कत छोरियो छे, तो छोरियो आपणेन कतेती मळस। चेर कना रिक्वेस्ट करू छु, छोरियो 2500 लगा छोरीनज होटो छोरा वरदक्षिणा देर काल आया वाळो छ, अबेती छोरियो जणते रेवो। समाज में आपण एक गोरमाटी समाज में मात्र छोरियोरो घणो दिक्कत आया वाळो छ। सटा समाज में कोर कोर वरदक्षिणारो टेंशन छे, वरदक्षिणार आशा छे, उंदर घरेम चार चार बेटी होत, लेकिन गोरमाटी घरेम चार छोरा छ न एक छोरी छ। जेर कना म तमनु रिक्वेस्ट करू छु, आंगे दाड आपणो असो मोटो संकट आये वाळो छ, छोरियो कुण जणेनी, ये गोरमाटी समाजेन बर्बाद करे वाळ आपण जमा छ, स्पेशली देख एज्युकेटेड लोग, जो पिसा कमायेन आशा कोण कररे छ, पिसार लालची छ, ई सृष्टी छ नी धरती पिसा पर चाले वाळ का, अत मानवीयते मनुष्यत्वाती चाले वाळ छ, ई प्रकृती छ नी, ई प्रकृती केरी बापेर हातेम चाले वाळ का। जेर कना विनंती करू छु, दयबिट्टु तमन रिक्वेस्ट, जो छोरी अंदर बेगे तम बेसन थिंक करन देखो, मोट मोट जो छनी आपण समाज मार चुत्या लोग, तम भी हनुज काम करो, तमार देखन लोग भी उज काम करे, साहुकार वेणो, अमीर वेणो करे। ई अमीरीज बर्बादी करेन ट्राय आपणो कारण आवच। सटा समाज वाळे ठीक री तो आपणो मोटो समस्या आये वाळो छ छोरीर। बेकार 2500 तना ई आज वीडियो सेव करन रखाड़ो, 2500 माई गोरमाटी समाज माई छोरीन होटो छोरा वरदक्षिणा देर पाळी नाई कतो म तमुन सेवालाल सोगन खान भी के कतो केवूं छु म, आपणो ई समस्या आये वाळ छ, अन समाज आपणो देखले कोर कोर जाते वाळ आपणो देखले हसे वाळ छ। तमार माते माई रेतो, जेर कना चार बेटी रकानी ऑपरेशन करालो, छजरी आस्ती वगजा कानी, उंदुर नामेन करन देना कोनी, बेटान आस्ती देमाचा कतो बेटीन का दोष नी। तो सोचो, समाजेर आचेर कना बेटी अंदर बेगे घणो केयर करो, भ्रूण हत्या मत करो, अन समाज माई छोरी अंदर बेगे घणो मोटो समस्या स्टार्ट एमली छ। अबेतीज अजी घण दाड छ जी, आंगेर दाड तमार परिस्थिति कुतरा खाव कोनी। सोचन ये वीडियो सेन ज्यादा ती ज्यादा शेयर करो प्लीज। जय सेवालाल।